बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जी दादी शल सिंधड़ी आबाद हुजे जी दादी। अवल अल्लाह अलीम आला आलम जो धड़ी कादिर पंहिंजी कुदरत से कायम आहे कदीम। वाली वाहिद वहदहू राज़िक रब रहीम। सो सारा सचो धणी चई हमद हकीम। करे पाण करीम जोड़ू जोड़ जहान जूं। वहदहू जे वढिया इल्लल्लाह से ओरीन। यूं हकीकत गडियो तरीक़त तोरीन। मार्फत जी माठ से ॾिसांदड़ डोरीन। सुख न सुता कॾहिं वेही न बोड़ीन। कुलनियूं कोरीन आशिक अब्दुल लतीफ जे। वहदहू ला शरीक लहू बुधी न बोड़ा कि तू कने न स्वा जे घट अंदर घोड़ा। गाड़ींदे ॻोढ़ा जिते शाहिद थींदे सामुहा। वहदहू ला शरीक लहू ई विहायज वीय। खटें जे हाराईं हंद तुंहिंजो हीअ। पाणा चुंदे पीय भरे जाम जन्नत जो। वहदहू ला शरीक लहू ये एकड़ाई हक़। ॿियाईअ खे बख जन विधो से विरसिया। सिर ढूंढिया धड़ न लहा धड़ ढूंढिया सिर न आए। हथ करायूं आंगरियूं ब्या कपजी कांह। वहदत जे विहां जे व्याह से वढिया। आशिक चौम उनखे मकी चौ माशूक। खालिक चौ मखामतूं मकी चौ मखलूक। सलिज तंहिं सुलूक जो नागसियां ई निंगियो। वहदतां कसरत थी कसरत वहदत कुल। हक़ हकीकी हेकड़ो ॿोली ॿिए म भुल। हू हुलाचो हुल बिलाह संदोस ॼणे। पाणे जल जलालहू पाणे जान जमाल। पाणे सूरत पिरीअ जी पाणे हुस्न कमाल। पाण पीर मुरीद थे पाणी पाण ख्याल।
सब सबोई हाल मंझाई मालूम थे। पाणे पसे पाण के पाणे ही महबूब, पाणे खलके खूब पाणे तालिब तनजो। पड़ा डोसो सड बर वाई जो जे लही, वाह अगही गड बुधण में बधिया। एक कसर दर लख कोड़े कण सिगड़िक्यूं, जेदा करियां परख तेदा साहिब साम्हूं। कोड़े कायाऊं तुंहिंजूं लिखन लख हज़ार, जीव सब कंहिं जीअ से दरसन धारो धार। प्रियम तुंहिंजा पार कहिड़ा चुई कहिड़ा चुआं। सबका प्रियां को पूजे नीह नेणे गुणगार। जा चितायम चित में सजन साथ बुझे, लात जा लतीफ़ जी सड तुंहिंजो सुझे। अगी अघाई रंज प्रियां खे रसियो, चखियम चङाई सोरां खे सूर्य तां। अंधा ऊंधा वेज खल कुजाड़िया खाई, असां ॾुखे ॾील में तूं प्यारीअ पेज। सूरी जनी सेज मरण तन मुशाहिदो। सूरी आह सिंगार अगही आशिकन जो, मुड़न मोटन मीहणु थिया निज़ारे निर्वार। कुसण जो करार असली आशिकन खे। सूर्य मथे सेण कहिड़े लेखे सनरा, जेल लगा नेण ते सूर्याई सेज थी। सूर्य जे सवार ॾीहाणियूं चंग चढ़ियें, जिम विरची छॾियें सिकण जी बजार। पिरतन पसी पार निह ज्याई निंगियो। पहिरीं काती पाए पुछ पोइ प्रीतन। ॾुख प्रियां जो ॾील में वाजत जीअं वॼार। सीखुन माह पचार जे नालो ॻेड़ी नीह जो। कातीअ कोन्हे ॾो गन वढींदड़ हथ में, पसियो पर अजीब जी लिजो वञे लो। आशिक़ नंदो सदा माशूक़न जो। काती तिखी मथे मर मुनियाई होए, मान विरमन तोए मुंह पिरियां जा हथड़ा। अॻियां अॾन वट पोयनि सिर संभाहिया, काट त पोइ कबूल में मछुण भाएं घट। मथा मुहायन जा प्यान सी पट।
कलाड़ खे हट कुसण जो कूप वहे। जे थी सद सुर्क जी त वह कलाड़ के हट लाहे रख लतीफ़ जे मथो माटे वट। जी दादी शल सिंधड़ी आबाद हुजे। जी दादी जे थी सद सुर्क जी त वह कलाड़ के कूए महेसर जी मद जी हुत हदी हुए। जा रमज़ परूड़ में रूए ता सिर वट सुर्खी सगुणी। नाणे नाहक कूह की मुल महंगो मंद संभाहित सैयद जे काटण कारण कंद। ही तनी जो हंद मटन पास मरन जे। आशिक ज़हर प्याक वे पसियो वे सन घणो कड़े ऐं कातिल जा हमेशा हेराक। लगिन लौं लतीफ़ जे फना क्या फिराक तोणे चिकन चाक तप आह न सलन आम के। मकर सद सरे जी जे तूं तारी टूह पीते जे पासे थे मंझा रगुन रूह। काटे चख ककूह लाहे सिर लतीफ़ जे। सधड़िया सरे जियूं कुह पचारूं कन जुकात कलाड़न कढिया त मोटियो पोए वञन। पिकूं से पियन सिर जनी जा सट में। सिर जुदा धड़ धार दोग जनी जा देग में से मर कन पचार हक्या जन जे हथ में। असुल आशिकन जो सिर न सांढण कम सव ससनिया अगरो संदो दोसां दम। ही हडो चम पिक पिरां जे न पड़े। जे मथे वट मिड़न त सब कहीं सद थे। सिर ॾिने सट जुड़े त आशिक ईअं चंद लिधा ते लभन मुल महंगा सुपरी। मुल महंगो कतरो सिकण शहादत असां इबादत नजर नाज फिरन जो। मंद पीअंदे मुंह साजन सही सुञातो पी प्यालो इश्क जो सब की समझो सूं। पिरियां संदे पार जी अंदर आ गया थूं जीअण नाहे जग में ॾींहं मिड़े ॾूं। अला अब्दुल लतीफ़ जे आहीं तूं ही तूं।
जी